वेला घरे बैठ के छिलल खाली पियाज। त राउर सबके हमार ब्लॉग में स्वागत बाजी। 11th क्लास साइंस स्टूडेंट भइल बा एग्जाम के शुरुआत, तो भी फाइनल ना होई, लेकिन हाँ ड्रेस उरेस पे नाम पेपर के रगड़े के आवे के चाही। था 2026 का आप भी सोचत तानी अभी कि स्कूल लाइफ बेस्ट होवेला, लेकिन ना, बिल्कुल ना जी। लाइफ स्कूल आई ना होखे, कुछ ऐसने चलता अभी के सीजन। काहे कि का बात ठीक का बा नहीं खे, कुछो पता नहीं के चलता जी। पढ़ के जाइला पूरा, लेकिन एको गो क्वेश्चन न मिलेला अधूरा जी। अब भगवान भरोसे एगो दूगो क्वेश्चन लड़हू जाला त पूरा दुनिया ओकर हिलल रहेला। समझतानी ना, आपसे बेहतर कोई ना समझ सकेला। बनावे वाला के दिमाग के देले बा, पढ़ी पढ़ी के चश्मा चढ़ाई ले बानी, लेकिन हाँ क्वेश्चन बनावे खातिर एको गो दिमागो नहीं खेलता हो। एग्जाम के ही पहिला वाला एक दिन एगो मोजा मिल जाए, दूसर का मोजा लगी, पूरा घर के सामान इधर उधर गिर जाए। इतना सोचला समझला के बादो समझ में ना आए कि हमार मोजा एगो और कहवा गई। ढूंढते ढूंढते घर छान मार लिहल जाए, भले मोजा मिले चाहे ना, समय चली जाए। फिर काजी समय गईला के बाद और मिल ही गई आखिर मोजा हमार दोनों आज। पहन के भागे पड़ी ना, तो मैडम हमके एग्जाम में खूबे डांटे लगी। जाए से पहले माई के लिए हम आशीर्वाद, ताकि हमार नंबर आए एकदम खास। दूसरा लगी अभी वेट करी, तबले हम जाए एग्जाम देके आए, फिर बताई कुछ का भाई। लास्ट टाटा बाय बाय कहतानी, अभी हम फिलहाल अभी आई बानी हम एग्जाम दे के। वहाँ पे का देखे के मिलल, का सुने के मिलल, तो हम ही कहतानी कि रउओ ऐसन बानी। तो पहला एग्जाम रहे फिजिक्स के, जेका में एक से एक बढ़ के क्वेश्चन के साथ साथ एक से एक लोगन के भी मिले या देखे के मौका मिले पढ़ के रहेला जी। लेकिन हाँ क्वेश्चन के लेवल कौन लेवल तक रही ई नहीं खे पता रहेला। हाँ जी, एक क्वेश्चन छोड़े ली नहीं, बिहार के आना बाना शान बानी जी, तो एको गो क्वेश्चन छोड़ के कैसे आ जाए। आ सबसे सीक्रेट बात ई बाकी, अगर एग्जाम के दिन केहू आपसे बात करे के कोशिश करे तो दूर रखी। काहे कि जौन इंसान एग्जाम से पहले आपसे मुंह ऐसे फेरेला, वो एग्जाम के दिन ऐसे लावेला। का बात सही बा ना। सेकंड सिटी केमिस्ट्री रिसर्च इन केमिकल के सिलेबस बिहार बोर्ड में इतना हार्ड रहेला कि इंसान देखे कि कहीं हमरा से तब ना बने। कई कोशिश बिल्कुल ना करी, जब पीछे आई तो एक से बढ़ के एक अनेकों के क्वेश्चन ढेरों में मिली, वो भी एकदम आसान। भले डाल्टन फाल्ट परमाणु प्रेस क्रोध ब्रो यार दिन के तरह आजो हम तैयार होत बानी अपन स्कूल जाए के खातिर हो। स्कूल के अलगे नियम बा, पूरा यूनिफॉर्म और चोटी बांधल रहे के चाहिए। मुनी हेने होने से निकलल ना, अपन फंडा लगाई के चली आई स्कूल खातिर हो। तो जरूर बताम का भाई के रहे बायो के एग्जाम, वो भी कब सेकंड सिटिंग में। बायोलॉजी माने पूरा कहानी, बॉटनी जूलॉजी, या कहा कि हम तो अब पगलैलू। सबसे बड़का बात तो कब हो गई जब हम लोग के मिलल बायो प्रैक्टिकल के एग्जाम, जेकरा में कम से कम 30 मार्क्स के रहल। अब बताई जी, स्कूल में तो होवेला ना, ट्यूशन में उम्मीद नहीं कर सकिनी, पर प्रैक्टिकल के हम कैसे दी आ ना दी। हम तो टीचर बोली ई बा आई भले नहीं खे हो रहे, लेकिन हाँ जवाब दम दे के आवतानी सब्जी। आज बारे हिंदी इंग्लिश जौना टेंशन ही नहीं खे बा कि जैसे जैसे मुँह से वैसे नु मुँह हाथ धोला के बाद सीधे खाईला, मतलब नाश्ता जी। मम्मी और दीदी से बस ये टाइम तो के मिली इतना सारा प्यार, नहीं खे खाएबा तैयो जबरदस्ती तो के खिलाई। खाईला इसे अच्छा दिमाग चली, अच्छा से लिखबू, खाई के नहाई के नहीं तैयार। 18 मार्च मने हिंदी इंग्लिश से कहानी सुन के लागी रहे 10 सुन ली हम कहियो और तोहरे जुबान। साइंस के स्टूडेंट में इतना काबिलियत होवेला कि नईखे पढ़ला के बाद एग्जाम के पेपर आ क्वेश्चन आंसर शीट के पेपर खाली छोड़े के उम्मीदों ना, आशो ना, भाषो ना रहेला जी। खत्म होवेला तो खाली राम के नाम आवे। फिर का लास्ट एग्जाम बा, चिल होके उठनी, खिल होके नहाइनी धोवैनी, मजे से तैयार होके जाइम अभी स्कूल। काहे कि कोनो टेंशन ही नहीं खेबा जी। और हाँ जाने काहे दुनिया के दिमाग में साइंस लेवे वाला स्टूडेंट के अलगे माइंड बैठले रहेनी। अने उ बहुते पढ़ाकू होवेला, अंबानी के बाल बच्चा होवेला, और तो उनका के चश्मा लगल रहेला, ई भी कहेले। लेकिन हाँ जी, हमार अंदर ऐसा कुछो नहीं खेबा कि हम स्टूडेंट बानी। उधर के बात छोड़ते हुए आई पे आई प्यार से तीनों दिन डेली नाश्ता, मतलब दोस्तन के साथ मस्ती और खस्ती, स्कूल के बहाना लंच लेके जरूर आना, दूसरे से कहल जाला हो। हाँ जी, डेली परोठा भुजिया खाइते खाइते हो गई नहीं। आज कहनी माई हमके छाछी बना के दे दी है के डिमांड कभी कम होवेला, उना बोला तो ना मिली। एग्जाम में टाइम तू ही बनाऊ तू ही खाऊं, खिलेबू तो बेलनो खाऊं, खाई के टाइम नो रोक टोक, क्योंकि माई बाबूजी चाहेले हमार बाल बच्चा पढ़ के तरक्की करे। 19 मार्च एकदम खासम खास मने लास्ट एग्जाम के बाद कंप्यूटर साइंस भइले इतना खास कि कहीं में आपके कि ये वीडियो देख ली पूरा। आज कुछ भी कहीं जी, स्टूडेंट होवे के अलगे बात बा, हर चीज में खासम खास बा।
जौना जौना दोस्त आपके एग्जाम से पहले ना बनल रहे, अगर उ आपसे आए बात करे तो तुरंते मुंह फेर ली। काहे कि बोली उनका के कि रउआ तो हमसे बात करत नहीं के, ई का बात बा, ई का मजाल बा, कौना मंत्र फूकले बानी कि आज ही हमसे बात करत तानी। दुख दर्द में दोस्त बनी ना बने, लेकिन हाँ एग्जाम के दिन लाखों करोड़ों या समझता पूरा स्कूल आपके दोस्त बने खातिर तैयार रही हो। बस इशारा रहे के चाहिए कि हमके तो सब आवेला। लोगन ते जरूरते आवे पे काम पड़ेले जाला ना, गधों के बाप बनावल जाला। काजी चिल्ल मार के हो गई, हमने कर देनी सबके किल। एग्जाम के बाद सारा बातों खत्म, मम्मी पापा पूछल गई, रिजल्ट भी दम खत्म। चिल्ल मार के लाइफ जिया, एग्जाम के टेंशन छोड़ा छारी। हाँ पढ़ाई से भागा भागी नहीं खे करी।